गिना गिना बढ़ती गिना जा कुछ मुझे दर्शना गिना गिना बढ़ती गिना जा कुछ मुझे ले बोलिया दिल्ली दिल्ली में ले बजा मित्र बनो रोजा दिल्ली दिल्ली में ले बजा मित्र बनो रोजा कोई बड़ी बात आजा गिना गमती गिना जा कुछ मुझे दर्शना गिना गमती गिना जा कुछ मुझे दर्शना राधा राधा बोली डाक देउछे बोली छे तमर दादा कहीं आसबेरे ने हला कथा कहसो जे हैं मामो आज ना की काल नहीं आज वाले ने निर दादा आसीथिबे ए मक्सिरर घंटा थी 13 बजे छे मक्सिरर जो है ते कथा सीख लो का रे गरीब वाले हमा है पड़ी से आजा दे इका से बाबू हट गया तो माफी जो मास्टर ये अनाउंस कर दो माफी दे राधा जेना गो मामू जे दिन मते बिहार ले से दिन घर जुगिया करी गई छन गोगस्ट के जाई करे डरा धरी छन और आइन वाला घर के आसमे के मैं विश्वास करमी नहीं पता बिल्कुल नहीं पारे नहीं है कि अनगरे देखी करी आवा जाबनी होय होय काना के देखी करी विश्वास करो मोहम्मद चहल व्यवस्था करो जेना को मामो सतिल लागी बोली करी मुई कथा के पचरामी हंता विश्वास नहीं कर हैं रे तो से भाई मोर भाई हला माफी के मतलब विश्वास करी से माखबा मत वाको तबरे जानी छ मोटर मार से मोर गाउन करू छ मोर बुआ खाली मोटर माखबा जे पहला प्रश्न उत्तर सब कर पेंडिंग का दिल का जनता है भी गया बना सकाल पाक का कोटी में मजा काना पचरामा जानी छ से जन को लंका कर के निर्माण करथिला काथिल लागी भस्म हेतिला किए दान मांगिथिला ई कथा सब कहवा के पड़वा वाला हे पा राधा हमको डाउट करी छन हमर से माने नहीं से बोली छन हमर निनी दादा नहीं से बोली छन हे हे बोले कमर तो
মেছানে থাইকিনি দা মেছা বহি গলা আরে অল্প কুম্ভ দেবে করে ভয়ঙ্কর অল্প বিদ্যা থিবা লোক হেমন্ত প্রকার নিজর মনুষ্যকে যেন মাইকরা নেই চিহ্নে সেটা কেন মাইকরা রতন ইনা বি তোমার মা মানে অছ মা মানে যেমন মন বড় ছ ঘরে ঘরে কোথায় তো মরি জোহার সমস্তকে জোহার রাধা মতে ডাউট করিছন হেনতা তোমার আগে আমার কি তুমি ডাউট করছ কে রাত কামো মা মান को साक्षी करे जे मुई भी जोहार करी करी कहछ मोर मा मान को तमे भी गुटे कथा कहबो जे मोर आज्ञा माने तमर घरे सब बोले रहउछन गिरी काम करबी जाउछन फेर मोर लागे घर के ढुकुछ तमे केते आसी जे ना बड़बड़ बैगन भी कुछ बैगन सब कुहा बैगन हेले बिक्री कर ठीक सस्ता छाले नहीं जाने हे मोर कबीर भाई हे जैसे तो आज 3 माह 4 माह केड़ा केड़ा तो हटा नहीं जा घरे केना मोबाइल थोड़ा है दिबा देखबो जाओ मोबाइल भी समय में देखना नहीं छो वीडियो कॉल में डेली देखा दे कि इकरे हाल चाल बुझू छो हमको 1500 सेटो पैसा पठे दउ जने बिल्डिंग डाल लेनो तमे केन दिन केन पैसा पठे दउ छो माहिती काना खायला काना पिंगला काना उड़ला किसी सोच नहीं आया কহি গেলে বিশ্বাস করবে ভাই আব শুনো কহুছে পুরাণর কথা শুনো কহুছে পুরাণর কথা আগ রস হয় মোর রস এ মোর রস লতা ভানু দুহিতা আগা মামু কহি দিও আমি কবার নাই খুলবা আব শুনো কহুছে পুরাণর কথা শুনো কহুছে পুরাণর কথা হয় মোর রস লতা ভানু দুহিতা দিনে জানিছ সভা করে আজি যেটা এটা সব পাখে পাখে যেতে গাঁ লোক যেটা বসিছন ইন্দ্রদেব যেতবে সভা করে সে জায়গায় সবু দেবতা মানে রুণ্ড হয়েছে সে জায়গায় ব্রহ্মা সাবিত্রী ব্রহ্মাণ্ডকর আসিলে বৈকুণ্ঠপুরু বি লক্ষ্মী নারায়ণ বিষ্ণু বি আসিলে সেদিকে শিবর পার্বতী নিজে খালি পার্বতী যাইছে শিব বুড়া বলে জানো বইলে আর তোমার ঝ পার্বতী যেতে বেলা বইলে লক্ষ্মী আর সাবিত্রী কা বলি কি কইলে যাইছ কা বলি কইলে আমা মা আমার বৈকুণ্ঠপুরে ভলসে অছো সাবিত্রী বলছ না মা ব্রহ্মা লোকরে ভলসে অছো আমার ঘর দ্বার আছে বইলে হেলে পার্বতী কে ডায়লগ মারছন কা বলি আরে পার্বতী কে দেখো তার মন সব সাসে পর্বতে আছে যে আছে নো ওইভাবে ঘর বখরা ধরে বনালে বইলে যেতবেলে পার্বতী মা আসলে আর শিবদেব দেব মহাদেব को কইলে কা বইলে মতে আর সাবিত্রী আর লক্ষ্মী কে ডায়লগ মারলে প্রভু বইলে তোমার ঘর দ্বার নিনা বইলে ঠিক আছে পার্বতী সে তো কাছিল ভোলা নি বাবু ঠিক আছে চিন্তা নি করে বইলে কাহলা আগো একদিনে গঙ্গা ধর পার্বতী ঘেনি সঙ্গর কিতে কইলা সপুর একদিনে গঙ্গা ধর কিতে কইলা সপুর পার্বতী ঘেনি সঙ্গর হে বিশ্বকর্মা কুড়া দিলে সোনাপুর নির্মাণিলে গো লোকা বলিলা মদিলে বিশ্বকর্মা কুড়া দিলে সোনাপুর নির্মাণিলে
প্রতিষ্ঠা কলে সঙ্গে ফিরে সুমালি রসুতা সঙ্গে ফিরে সুমালি রসুতা আগর সহলতা মর সহলতা ভানু দুহিতা ঘর তো প্রতিষ্ঠা করলে তারপরে আগো দান মাগো বলি বইলে কানে দান মাগো মাগো বইলে দান মাগো বলি বইলে হে লঙ্কাপুর দান দিলে গো লঙ্কাপুর দান দিলে রাধা প্রতিষ্ঠা করে ই লঙ্কাপুর দান দেওয়া বইলি কইলে কাম বলে জানিছ পার্বতী কাম বলে এতে কষ্ট মতে লোক হসা করଥିଲେ এই ঘর বকরে কো লাগি আর মতে আজি ফের যেন ঘর বনালি যেটা প্রতিষ্ঠা করু সেটাকে ফের ঘর তোমা গান মাগুছ বইলি আর ই লঙ্কার যে হব রাজা তো কাহার বংশ বুড়িব কাহার বংশ বুড়িব হে সাত দেলে জম তোর মাতা পার্বতী কইলে ইনো যে রাজা হবা তার বংশ বুড়বা বইলি আর সাক্ষ্য দিলেন তা বলি পার্বতী মা বুঝলে আহা সাক্ষ্য দিলে জমা তোর মাতা আগর সলতা মর সলতা ভানু দুহিতা তোমার সাথে কথা হইলে কিছু আহার সঙ্গে হেলু কথা কাই কথা হেলো ফোন কথা হেলু ফোন দি কথা হেই কি তো লেখি এ মর সলতা ভানু দুহিতা
बाजी ताली हमर सरक मली आ तेल पत्र केन हेवा खली बोला हमको तो नहीं से बोलु छ हमर चंद्रसेना बुढ़ा नहीं से चिन्ह पाले हे तुमर लाल साड़ी थी मोर मन गोधन ह करन लाल साड़ी सुधा नहीं पिन भाई नहीं पाले बोलता कटा नहीं है नहीं बारे ननी भी नहीं जम देखो नहीं ना नहीं से ना तेरी कोटा आगो तुमर लाल साड़ी थी मोर मन गोधन करन आगो पे पचारू छ जब प्रमाण बोला रतन पचारू छ जब আমার ঘর কে আবে উপরে हमको प्रश्न करो रत रत इटा है नहीं पारे करो का है नहीं मार को नहीं है पारे निशान हमर घर के आसवा हमें प्रश्न पूछले फिर हमको उल्टा जवाब दो इटा है नहीं पारे जे सुनल तो कहत लाल प्यासी हां तुमने पता नहीं मत कह देला बड़ा प्यासी हैं नहीं के बोला तू हसी नहीं प्यासी नहीं से होय बाबू कि नहीं चिल्ला के जानवा लोग गुटे हसबा और मैं मिनी दादा बोलवा जा मैं सब कर हैं टमाटर तुमको पहले बड़ा चाहिए छी सेटा 17 आई जे तुम्हें हेलो जे हेलो बैठ ना हमें हेलो पुरुष जाती छिपली जितना भी सुंदर है फन का नीचे आ पिला के जनता पर चाकरी करबे बाहेर पछा बुलवा गो लेछा जितना भी सुंदर है खुली ना बजवा एना तो तार कर्तव्य है सकाल कह के देखो कोई किना नहीं मारे वाला काम वाली मुंह पे वासत रही है खाली मोबाइल देखु छ न हो अरे अबे नंबर के बारे सकाल बा ना ठीक है ना बोलिया ना जरूर तुमला साड़ी थी मोर मन बुझन करने देखो काजुटा पोचा पूछ देखो प्रमाण बोला रतन आते मोर साड़ी